धर्म धर्म खेलबे तो का होही? धर्म धर्म खेलबे तो स्वामी विवेकानंद जी बोले कि भूखे आदमी का धर्म है उसका रोटी। भूखे आदमी को आप भगवान मत सिखाओ। कोन पढ़थे? ड्राइंग रूम में विवेकानंद चटका देस, गांव में बुद्ध चटका देस, स्वामी आत्मानंद जी ला चटका देस, डॉक्टर बघेल ला चटका देस, ठाकुर प्यारेलाल सिंह, हमर वीर नारायण सिंह। आज हम का मनात हन? धरती आबा, धरती आबा करे ल काबर पड़त हे देश ला? आज सरदार पटेल के एकता के रैली काबर निकालत हन हमन? सरदार पटेल तो राष्ट्र ला बनाइस ना, सब ला, राजा रजवाड़ा ला विलोप करके। एक हो जाओ, बटोगे तो कटोगे। ये क्या बटोगे तो कटोगे है? बटोगे, कहाँ बटोगे? आप धर्म के नाम पे बांट रहे हो, आप जाति के नाम पे बांट रहे हो, संप्रदाय के नाम पे बांट रहे हो। ये बांट कौन रहे है? हमला जब विपत्ति आथे त हम सरदार पटेल कांग्रेसी हे कि भाजपाई हे, बता चला। सरदार पटेल कौन है? ये देश के अस्मिता है। महात्मा गांधी कांग्रेसी भाजपाई हे, देश के अस्मिता है। नेहरू जी कांग्रेसी भाजपाई हे। वो नेहरू जी का बोलिस, मेरे देश का नया मंदिर मेरे बांध, मेरे खेत और खलिहान और मेरे उद्योग होंगे, मेरे कल कारखाने होंगे। वो मंदिर के बात करिस हे, वो का अपराधी हो जाही वो? जन रहे, का सिंधी, का मारवाड़ी, का पंजाबी, का बंगाली, हम सब भारतवासी हन, हम सब मिलके रहिबो, काबर नहीं रहिबो? आप ला रहे बर घर देन, खाए बर अन्न देन, है ना? अब ते धीरे धीरे हमर घर भीतरी खुसर गेस, अब खुसरे के बाद हम ही ला घर से बाहर निकल बोलथस। ये अस्मिता के लड़ाई है। कोई चीज के कमी नहीं है। मोर लइका मन ला रोजगार काबर नहीं मिलत हे? मोर युवा मन आज आक्रोशित काबर होवत हे? मोर गांव के गरीब के किसान मन के बात ला कोन सुनही? ओकर लइका मन के शिक्षा के बात ला कोन करही? काबर स्वामी आत्मानंद स्कूल बंद होवत हे, इंग्लिश मीडियम स्कूल? कांग्रेस अउ भाजपा चलही का? कांग्रेस खोलिस भाजपा बंद कर दी, भाजपा खोलिस कांग्रेस बंद कर दी। और डॉक्टर खूबचंद बघेल जी बोले ना, जो छत्तीसगढ़ के दुख में दुखी हो, छत्तीसगढ़ के हित में जिसका हित हो, वो छत्तीसगढ़िया है। छत्तीसगढ़िया लिख देने से छत्तीसगढ़िया नहीं है। छत्तीसगढ़िया के स्वाभिमान ओला यहाँ पर लगना चाहिए। महाराष्ट्र में मराठावाद चलत हे, पंजाब में पंजाबियत चलही, बंगाल में बंगालियत चलही, उड़ीसा में उड़िया चलही, झारखंड में झारखंडी चलही, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया काबर नहीं चलही? और जब वो बात ला अमित बघेल करत हे, ओकर क्रांति सेना करत हे, काबर दूसर आदमी के पेट में पीरा होत हे? ये आप मन के जो समर्थन है, तेकर से लगत है कि जो अमित बघेल के ऊपर एफआईआर होए है, वो टल जाही? पहली बात तो ये एफआईआर होए, बिल्कुल गलत होए कि अमित भाई कोई ऐसे गलत कोई भी समाज या धर्म के बारे में नहीं बोले है। वो बोले, भावना में आके कुछ शब्द बोल दे है, वो किसी भी प्रकार से गलत नहीं है। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज हमन उपस्थित हावन कुर्मी बोर्डिंग के पास म, तात्यापारा रायपुर म, जहां सर्व छत्तीसगढ़िया समाज मन इकट्ठा होए हे अउ का कुछ चर्चा होए हे, तेन ला लेके बात करबो। का अभी लगातार जेन हिसाब से छत्तीसगढ़ म वाद विवाद देखे बर मिलत हे, एक साइड सिंधी समाज हे अउ एक साइड छत्तीसगढ़िया समाज हे, लगातार गर्मा गर्मी चलत हे। इही बीच म छत्तीसगढ़िया समाज के यहाँ बैठक चलत हे, का कुछ चर्चा होए हे, तेन ला बात करबो। मैं छत्तीसगढ़ स्वाभिमान मंच से राष्ट्रीय अध्यक्ष पूरन लाल साहू। आज सर्व समाज के यहाँ बैठक होइस और अलग-अलग संगठन के मन आज यहाँ आइस हे और ये जगह में सब अमित बघेल के समर्थन में आए हैं और यहाँ पे एकत्रित होके हम डिसाइड करेन, ये करेन के अमित बघेल के समर्थन करे जाही और जो छत्तीसगढ़ में लगातार वाद विवाद होत हे, ओला शांति बनाया जाए। एकर अलावा भी हम आने वाले 5 दिसंबर को एक राज्यपाल ला ज्ञापन दे के प्रयास करत हन और एकर अलावा भी अभी जल्द मीटिंग होने वाले, बैठक होने वाले में और आने वाले रूपरेखा छत्तीसगढ़ स्वाभिमान रैली के तैयारी के भी रूपरेखा बनाए जाही। आप मन के जो समर्थन है, तेकर से लगत है कि जो अमित बघेल के ऊपर एफआईआर होए है, वो टल जाही? पहली बात तो ये एफआईआर होए, बिल्कुल गलत होए कि अमित भाई कोई ऐसे गलत कोई भी समाज या धर्म के बारे में नहीं बोले है। वो बोले, भावना में आके कुछ शब्द बोल दे है, वो किसी भी प्रकार से गलत नहीं है और ये एफआईआर गलत है और हम सब सर्व समाज एला दबाव बनाबो कि ओकर खिलाफ जो एफआईआर दर्ज है, वो रद्द करे जाए। जोहार पार्टी के जेन मुखिया है अमित बघेल, ओला भगोड़ा भी इसे कहे जावत है, का कहू एला? नहीं, अमित बघेल जी यहीं है, रायपुर में है, कहीं नहीं गए हैं। कुछ प्रक्रिया है, वो पुलिस प्रक्रिया पूरा करे, उसके बाद में अमित बघेल खुद ब खुद वो सामने आएंगे और सर्व समाज उनके साथ में जाएंगे वहाँ पे। हमारे पास में आज के सर्व समाज के जो सद्भावना बैठक रहिस हे, एमा हमारे पास में करीब करीब 18 प्रमुख समाज के आए हैं और 22 संस्था के हैं, अलग अलग संस्था है, तेकर मन के प्रमुख मन भी आए हैं। पूरा छत्तीसगढ़ से आज भागीदारी होए है, एमा सभी जिला के प्रमुख मन भी आए हैं और केंद्रीय जो प्रदेश स्तर के मुखिया हैं, तेन 18 मुखिया मन आए हैं। एमा की प्रमुख रूप से सर्व आदिवासी समाज के और सतनामी समाज के मुखिया के अलावा हमर कुर्मी, साहू, वैष्णव हमर यादव, हमर लोधी समाज, हमर सेन समाज, हमर मेहर समाज, अग्रवाल समाज के, हमर दाऊ अग्रवाल समाज के मुखिया और ब्राह्मण समाज के मुखिया और हमर गाड़ा समाज के मुखिया, ऐसे हमर सभी सेक्शन के जो हमन समाज के छत्तीसगढ़ के प्रमुख मूल निवासी समाज हन, तेन मन आज ये मा भागीदार होए हैं और सब मिलके ये बहुत बढ़िया उत्साह के साथ ये जो न्याय की दिशा बनत हे, एमा मुद्दा ये है छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता, जो महतारी के मूर्ति जो तोड़े गे रिहिस हे, जेकर ओकर अपमान होए रिहिस हे, तेकर बारे में पूरा समाज आज चिंतन करके ओकर आक्रोश ला व्यक्त करिन हे अउ अपन अस्मिता ला बचाए बर संकल्प लीन हे, सब शपथ लीन हे। दूसरा चीज, एमा एक मुद्दा आत हे जो आज प्रमुख रूप से आत हे, अमित बघेल के ऊपर जो हमला होवत हे देश स्तर पे, राष्ट्र स्तर पे। एक समाज है सिंधी समाज, एक हमर अग्रवाल समाज है, वो जो घटना होए है, जो घटनाक्रम, ओकर बारे में संयोजक के रूप में मैं एकर बारे में मैं खेद व्यक्त करत हौं, हृदय से मैं क्षमा चाहत हौं। ये राष्ट्र के हमन ला अगुवाई करे बर, राष्ट्र के एकता करे बर आज हम जो निकले हन, डॉक्टर खूबचंद बघेल के ये समाज है, ठाकुर प्यारेलाल सिंह जी के समाज है, पंडित सुंदरलाल जी के समाज है, गुरु बाबा घासीदास के समाज है, शहीद वीर नारायण सिंह के समाज है। तो आज हम संकल्प ले हन कि कोई भी, हम कोई ला आघात नहीं पहुंचाना चाहन और कोई भी जाने अनजाने में कोई दुर्घटना होए, जो गलत व्याख्या होए, ओकर बारे में हम खेद व्यक्त करत हन। संयोजक के रूप में मैं व्यक्तिगत रूप से खेद व्यक्त करत हौं। पूरा समाज एकर बारे में आज दुखी है और हम ये चाहत हन कि एकर अच्छा शांतिपूर्वक हल होना चाहिए। कोई नहीं, भगोड़ा साबित नहीं है, ओमा कानूनी पहलू है। अब हमर मन के तो ओकर से कोई संपर्क है नहीं अभी, वो का सोचिस हे। पूरा जब शुरू में जेन समय घटना होइस हे, 15-20 दिन तक समाज ओला कुछ नहीं, शासन कुछ नहीं करिस। तो तोर सुविधा चलत हे तो अमित बघेल खुल्ला घूमत रहिस हे। घटना कब के? घटना तो 25 तारीख के रहिस हे अक्टूबर के, ओकर बाद वो आंदोलन होए हे। तो काबर ये बीच में शासन ला अगर ओकर एफआईआर हो गे रहिस हे, तो ओला तत्काल गिरफ्तार कर लेना रहिस हे। तो तोर सुविधा, सुविधा। शासन एकर सेती चुप नहीं रह गे, काबर के वही बीच में मोदी जी आने वाला हे। हाँ, तो मोदी जी हमर मुखिया है, हमर देश के प्रधानमंत्री है, ओकर सम्मान हमर सम्मान है, ओकर संयम हमर, ओकर हिसाब से हम मानत हन ना, देश के अउ सबसे बड़े मुखिया है हमर। मगर संविधान के पक्ष है, संविधान के पक्ष में आज ओला ते भगोड़ा बोलत हस, है ना? काबर तय पूरा देश भर में जब ओकर खिलाफ में एफआईआर होवत हे, एक छोटे से बात, कहीं गाली वाली नहीं दे हुआ, एक संयोजन में आज सब कोई बोलत हे, गाली नहीं दे, का होथे, छत्तीसगढ़ी के अलग भाषा पद्धति है। छत्तीसगढ़ के जो राजीव लोचन के जो महाराज जी है, हाँ। तहू हा जोहार पार्टी ला, छत्तीसगढ़ क्रांति सेना नक्सली घोषित कर दिया, ओला लेके। हाँ, ये बात गंभीर है। अभी जैसे सतनामी समाज के ओला अपमानित करिस, संत के जब व्यास गादी में कोई बैठ गए है तो ओकर विवेक होना चाहिए। देश ला तोड़े बर हम व्यास गादी में नहीं बैठे हन, धर्म के रक्षा बर बैठे हन, सत्संग बर बैठे हन। तो वहां से व्यास गादी में बैठ के अमित बघेल और क्रांति सेना ला नक्सलवाद बोलत हे, वामपंथी बोलत हे, राष्ट्रद्रोही बोलत हे, ये बिल्कुल कदाचित बर्दाश्त नहीं करे। छत्तीसगढ़िया समाज सीधा साधा भोला भाला है, मगर छत्तीसगढ़िया समाज के स्वाभिमान भी है, ओकर अंदर में सम्मान भी है, ओला ठेस नहीं पहुंचना चाहिए। सर्व समाज के आज भावना आज प्रदर्शित होए। मैं साफ साफ बोलना चाहता हूँ कि शासन भी, प्रशासन भी, आज हम निर्णय ले हन, 5 तारीख के हम एक ड्राफ्ट कमेटी बनत हे, ड्राफ्ट कमेटी में पूरा विषय वस्तु ला तथ्यात्मक रूप से लिख के माननीय राज्यपाल जी ला संविधान प्रमुख के नाते हम ज्ञापन सौंपबो और ओकर से उम्मीद करबो कि न्याय के व्यवस्था समाज हित में हो, राष्ट्र हित में हो, प्रदेश हित में हो। ये हम उम्मीद करबो। माननीय मुख्यमंत्री जी से भी मिलबो, ओला भी अपन पक्ष ला रखबो। जो भी घटना दुर्घटना होए, तेकर बारे में पूरा समाज ह पूरा खुल के विचार विमर्श करे हे। और वो विचार तो यही आए हे कि आज छत्तीसगढ़ियावाद करना या छत्तीसगढ़िया राज्य के घटना का कौन बनाए हे? विधान बनाए हे, संविधान में बने हे, भाषावार राज्य के, सांस्कृतिक राज्य के गठन में पूरा देश में बने हे। तो कोई भी अपन देश और अस्मिता, अपन संस्कृति के बारे में, भाषा के बारे में अगर कोई भी बात कहत हे तो वो कोई राष्ट्र के विरोध में नहीं है, ना संविधान के विरोध में नहीं है। ये जो गलत कॉन्सेप्ट बनाए जात हे, बाहर जो गलत प्रोजेक्शन जात हे, कि छत्तीसगढ़िया कोन हे और परदेसिया कोन हे। ये बंद होना चाहिए। हमर डॉक्टर खूबचंद बघेल जी बोले ना, जो छत्तीसगढ़ के दुख में दुखी हो, छत्तीसगढ़ के हित में जिसका हित हो, वो छत्तीसगढ़िया है। छत्तीसगढ़िया लिख देने से छत्तीसगढ़िया नहीं है। छत्तीसगढ़िया के स्वाभिमान ओला यहाँ पर लगना चाहिए। ये तो कोई दिखा नहीं सके, दिल के बात है वो। मगर जो संविधान में है, संविधान में हमला प्रदत्त है छत्तीसगढ़ राज्य, छत्तीसगढ़िया राज, हमर संस्कृति के, तो एकर सेती हम कोई विरोध में नहीं हन। एक गलत कॉन्सेप्ट है। महाराष्ट्र में मराठावाद चलत है, पंजाब में पंजाबियत चलही, बंगाल में बंगालियत चलही, उड़ीसा में उड़िया चलही, झारखंड में झारखंडी चलही, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया काबर नहीं चलही? और जब वो बात ला अमित बघेल करत है, ओकर क्रांति सेना करत है, काबर दूसर आदमी के पेट में पीरा होत है? ये बात बहुत गलत है। हम एक तरफा कोई भी ट्रैफिक नहीं चलान। हमर कहना ये है कि हम प्रेम से, सद्भाव से रहे के सबला अनुमति है पूरा देश में, सब जन रहे, का सिंधी, का मारवाड़ी, का पंजाबी, का बंगाली, हम सब भारतवासी हन, हम सब मिलके रहिबो, काबर नहीं रहिबो? जेन हिसाब से हमर तरिया नदिया मन के, देवी देवता मन के नाम बदले जाथे, ओला लेके का कहू? हाँ, तो आज प्रस्ताव में आए हैं, मुख्य विषय तो वही है ना कि आप ला हम रहे बर घर देन। मेन मुद्दा लड़ाई के उही हरे। बस आप ला रहे बर घर देन, खाए बर अन्न देन, है ना? अब ते धीरे धीरे हमर घर भीतरी खुसर गेस, अब खुसरे के बाद हमी ला घर से बाहर निकल बोलथस। ये अस्मिता के लड़ाई है। ये लड़ाई छत्तीसगढ़ में होवत हे। यहाँ रत्नगर्भा धरती है छत्तीसगढ़ में, कोई चीज के कमी नहीं है। मोर लइका मन ला रोजगार काबर नहीं मिलत हे? मोर युवा मन आज आक्रोशित काबर होवत हे? मोर गांव के गरीब के किसान मन के बात ला कोन सुनही? ओकर लइका मन के शिक्षा के बात ला कोन करही? काबर स्वामी आत्मानंद स्कूल बंद होवत हे, इंग्लिश मीडियम स्कूल? कांग्रेस अउ भाजपा चलही का? कांग्रेस खोलिस, भाजपा बंद कर दी, भाजपा खोलिस, कांग्रेस बंद कर दी, ऐसे कैसे चलही? ये सबके आक्रोश है सबके मन में। और ये बात है कि राष्ट्र के संविधान में निहित बात है कि सबला स्वतंत्रता है, सबला अभिव्यक्ति है, सबला रोजी रोटी है, सबला अपन शिक्षा के प्राप्त है अधिकार, स्वास्थ्य के प्राप्त है अधिकार। ये नैसर्गिक बात है, मूल संविधान के स्ट्रक्चर में है। मगर ते ओला कोताही करबे, ते धर्म धर्म खेलबे तो का होही? धर्म धर्म खेलबे तो स्वामी विवेकानंद जी बोले कि भूखे आदमी का धर्म है उसका रोटी। भूखे आदमी को आप भगवान मत सिखाओ, धर्म मत सिखाओ। भूखे आदमी को पहले उसका रोजगार, उसकी रोजी रोटी की व्यवस्था करो। जब वो सबल हो जाएगा तो वो धर्म को, अध्यात्म को, भगवान को खुद खोज लेगा। तुम क्यों उसके मुंह पे थोप रहे हो देवी देवता? हिंदू समाज का, हिंदू राष्ट्र के पद दलित होने का कारण स्वामी विवेकानंद जी ने किया है। कोन पढ़थे? ड्राइंग रूम में विवेकानंद चटका देस, गाँव में बुद्ध चटका देस, स्वामी आत्मानंद जी ला चटका देस, डॉक्टर बघेल ला चटका देस, ठाकुर प्यारेलाल सिंह, हमर वीर नारायण सिंह। आज हम का मनाथन? धरती आबा, धरती आबा करे ल काबर पड़त हे देश ला? अतेक साल के बाद धरती आबा काबर करे ल पड़त हे? आदिवासी अस्मिता में कहीं न कहीं विसंगति हे, तेकर सेती करे ल पड़थे। आज सरदार पटेल के एकता के रैली काबर निकालत हन हमन? सरदार पटेल तो राष्ट्र ला बनाइस ना, सब ला, राजा रजवाड़ा ला विलोप करके, विलीनीकरण करके। आज हमला कौन से एकता की कमी है? हैं? एक हो जाओ, बंटोगे तो कटोगे। ये क्या बंटोगे तो कटोगे है? बंटोगे, कहाँ बंटोगे? आप धर्म के नाम पे बांट रहे हो, आप जाति के नाम पे बांट रहे हो, संप्रदाय के नाम पे बांट रहे हो। ये बांट कौन रहा है? इसको उजागर करो। देश ला एक रास्ता में ले जाना है। देश कौन दिशा में जाही? हमला जब विपत्ति आथे त हम सरदार पटेल कांग्रेस ही हे कि भाजपा ही हे, बता चला। सरदार पटेल कौन है? ये देश के अस्मिता है। महात्मा गांधी कांग्रेसी भाजपाई हे, देश के अस्मिता है। नेहरू जी कांग्रेसी भाजपाई हे। वो नेहरू जी का बोलिस? मेरे देश का नया मंदिर मेरे बांध, मेरे खेत और खलियान और मेरे उद्योग होंगे, मेरे कल कारखाने होंगे। वो मंदिर के बात करिस हे, वो का अपराधी हो जाही वो? कांग्रेस भाजपा देख रहे हो, जिन्होंने नींव रखा है उसको आप उखाड़ के फेंक दोगे? जिस प्रकार से मोदी जी का सम्मान है, मोदी जी नया राष्ट्र बनात हे, मोदी जी जो काम करत हे, ओकर हम एहतियात करथन, ओला हम सम्मान करथन, वैसे ही हमला नेहरू जी के भी, गांधी जी के भी, सरदार पटेल के भी, हमर हर पुरखा के सम्मान करना चाहिए। यहाँ छत्तीसगढ़ में डॉक्टर खूबचंद बघेल, ठाकुर प्यारेलाल सिंह, बैरिस्टर छेदीलाल, पंडित सुंदरलाल शर्मा, गुरु बाबा घासीदास, राजिम दाई, कौन नहीं है यहाँ? हमर परमेश्वरी देवी, सब समाज अपन अपन देवता धामी बना के पोटार के रखबो तो कैसे बनी? सब ला एक एक करना है, सबके एक ही देवी है, एक ही भगवान है, छत्तीसगढ़ महतारी। सबके एक ही देवी है, एक ही हमर भगवान है, भारत माता। ये बात के संविधान में आज ये बात के चर्चा आज होए हे। ये बात ला मैं पूरा देश ला बोलना चाहत हूँ। छत्तीसगढ़ में शांत फिजा हे, शांत फिजा कायम करे बर हम सद्भावना रैली निकालबो और 5 तारीख के हम जो है एक सद्भावना रैली निकाल के ज्ञापन सौंपबो। ओकर बाद फिर हम छत्तीसगढ़िया स्वाभिमान रैली की तैयारी करबो। जैसा ललित भाई बोलिस हे ना, बहुत बढ़िया बोलिस हे, अभी होना चाहिए। मैं संजय चंद्राकर, भिलाई 3 से। सर, आप ला का लगथे, का हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज, जे हिसाब से हमन बात करत हन, जे हिसाब से हमन बुता करत हन, छत्तीसगढ़िया अस्मिता ला बचाए के, का सही लगत हे आप ला कि जो सिंधी समाज उग्र हो गे हे आज अपन मुद्दा ला लेके, काबर कि जो अमित बघेल के जे टिप्पणी रहिस हे, सिर्फ टिप्पणी रहिस हे, लेकिन जब आज सिंधी समाज के जब बात होवत हे, त हर छत्तीसगढ़िया मन के जो पुरखा हे, जो छत्तीसगढ़ महतारी हे, तेला लगातार गाली गलौज दे जात हे। का कहू आप एला लेके? वो मन बहुत गलत करत हे। ललित भाई जो बोलिस हे ना, वो सही हे, और हमन एमे कंटिन्यू काम करबो और छत्तीसगढ़ के स्वाभिमान की बात करबो। बघेल के साथ में आपके पूरा पूरा समर्थन हे? अमित बघेल के साथ पूरा समर्थन हे।